सब्बो झन के फैमिली ला गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। छेरछेरा मंगेला हे तो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। कते डाहन के हो तुमन ह? ले न भाई, डाल ना। ये दे संगवारी हो, आज हरे सोमवार और एमन छेरछेरा मंगे बर आय रिहिस बिचारा मन ह। सुबह के फर्स्ट छेरछेरा मंगे ला आय रिहिस बिचारा मन ह। ये दे संगवारी हो, मस्त डांस करत बिचारी मन ह। आगे। ए रे संगवारी हो, छेरछेरा मंगे आए बिचारी मन ह, अउ मम्मी देवत हे दे। ए दे, ए दे मम्मी पीसे। रुक जा बाबा। चप्पल पहनान बेटू। डांस करे ना तारे। छेरछेरा मांगत हो तो डांस नहीं करो। ये दे संगवारी हो, बड़े मम्मी देवत हे छेरछेरा, मैं दे डरे हूँ, वीडियो नहीं बना पाऊँ। ये दे बिचारी देवत हे। सबके झोला में डालत हे दे। ओला केंद्र दे, 2300। ये दे। राज्य जो दिही ना, दिही ना, आही ना खाता में, डायरेक्ट खाता में। हाँ, पैसा छेरछेरा मांगत हे संगवारी हो, ए मन लइका मन ह। देखो। दे संगवारी हो, मम्मी बनाथे कढ़ी। का कढ़ी है मम्मी? मही कढ़ी। मही कढ़ी त का छौंके वाले कढ़ी है संगवारी हो। चन्न के डालत हे, मस्त दिखत ना। एक नंबर लगथे, मैं लगा डालना तो। एक कन लगा डाल। हाँ, लगा डालना। नहीं डालत। ए दे संगवारी हो, मम्मी डालत हे लगार। एला का करबे मम्मी, घोरबे ना? घोरबे ना? एला घोरही मम्मी हा, तहने एला कढ़ी में डालही। ए दे कढ़ी में डालही, एकरा डाल डरिस, चन्न के डाल डरिस मम्मी हा। मस्त से। अब एला डबकन देथन, फिर ओकर बाद हमर कढ़ी तैयार, फिर हमन जाबो, हमन खाबो खाना। एकदम टेस्टी टेस्टी कढ़ी। तुमन कइसे के बनाथो कढ़ी, बताहू। एला बोलथे मराठी कढ़ी बोलथे संगवारी हो, काबर कि ना मराठी मन ह ना इसने छौंके वाले बनाथे। मस्त से एकदम टेस्टी रहिथे। सबसे ज्यादा ये अच्छा लगथे अउ बूंदी कढ़ी। त संगवारी हो, शाम हो चुके हे। छेरी छेरा वाले मन ह, छेरी छेरा बोलथे ना, छेरी छेरा वाले मन ह चले गे। बहुत झन आय रिहिस आज दिन भर, लइका मन, छोटे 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 लइका मन ह। हमर डहान तो शहर में चावल देथे ना, अउ गाँव डहान धान। गाँव डहान धान देथे, अउ हमर डहान चावल देथन। त मोर ब्लॉग वीडियो यहीं तक। आज के ब्लॉग वीडियो अगर अच्छा लगही त लाइक, सब्सक्राइब, शेयर कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, बाय बाय करो। हाँ, गुड नाइट बोल। Good night.